लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। कोरबा जिला के अंतर्गत बांकी मोंगरा निवासी नुपुर उपाध्याय ह सीजीपीएससी म 12वां रैंक हासिल करे हे, जेखर ले अब ओखर चयन डीएसपी पद म होही। नुपुर ह सुरेश कुमार उपाध्याय के बेटी हे, जेन शासकीय प्राइमरी स्कूल म शिक्षक के पद म कार्यरत हे। नुपुर ले बात करे म ओहा ए सफलता म अपन छोटे भाई राहुल उपाध्याय के बड़े योगदान ल बताइस। संगे संग अपन परिवार अउ गुरुजन ल घलो एखर श्रेय दिहिस। नुपुर के पिता के कहना हे कि ओहा शुरू ले पढ़ाई लिखाई म अव्वल रहे हे। जम्मो क्षेत्रवासी मन नुपुर के ए सफलता म अपन खुशी जाहिर करे हे। बहुत अच्छा लगत हे। ए मैं सोचे नहीं रहे और मैं बन गे और आगे और भी कोशिश करहूँ और आगे जाहूँ और मेहनत करहूँ, लोगों मन बर कुछ करहूँ। इंजीनियरिंग के बाद मोला करीब 4 साल मैं यूपीएससी की तैयारी करत रहे, दिल्ली में रह के। छत्तीसगढ़ पीएससी की तैयारी शुरू करे रहे अभी सितंबर 2018 ले और पहली प्रयास मा मोला सफलता मिली। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।